कांई वचन कहवे। के हमें क्यों आळ जंजाळ करे, थारो राम जी हमें खुआवे। और हमें है जो थारो मरतू आयोड़ो, जो बीजो के कोई मौत नेड़ी आयोड़ी जणा थूं यो करे विलास। हमें वो थारो राम जी कहवे जको रूठ गयो। माल जी कहवे। हाँ सा। किरता पुरस राणी होगो खाने, सीस काढ़ ने ले लूंला घोड़े रे हाने। जावतो जीव करे है विलास, ए घड़ी पिछला राणी है मिलाप। हमें तू जावती जीवड़ो है जो विलास करे, पाछो आवे न जावे, थारी मौत नजीक आ गई। हाँ सा। तो राणी ने कहवे, राणी देख, लुगाई हठ पकड़ ले, हठ नी करे, छोड़े क्या, छोड़े कोनी। माँ की बात कर ले तो मूंडे माथों कितनी उड़ाओ तो पाछी आने बैठो बिना कोई। अर ने कहवे के दोब ने कितनी काटे तो पाछी उगिया बिना कोनी रहे। अर मूर्ख आदमी है तो उण हामी जिद्दी होवे तो वो दांत को जाए। अर मोखो विया करे तो बटको बननो उन्हें याद है, पण छोड़नी कीमत उन्हें याद कोनी। उन्हें खांचे तो है जो गांठी भेळी टूटे। तो थूं ई बात करियो माखड़े आलो। माँ की मूर्ख मकोड़ो हरियाली काटी, जिणसूं मत है पिरिया री माटी। हर कहे है तू अपणी हाची, नी तो मर जावे गळ खाय फांसी। मन ठा है के थे हठ करियो, बीजो कीं नहीं। तो उण टेम में ने मालजी रो हाथ होतो जको केवे थोड़ो लचको खा गयो। जणा उठे रूपांदेही थोड़ा हंसो आ गयो के मालजी मीड़ा वे। तो उण टेम में ने वा मालजी केवे रे के तू मने देख ने राजी करे रे। तू देखो भाई, पहला राजी करो तो जो हमें राजी कर दूं, हूँ राजी होने वालो कोनी हूँ। हाँ सा। हाँ सा। मर्द मालजी निपट निखोश, घड़ी एक तोलो ने घड़ी एक मासो, समट छालो ने पल्लो कर दे पाछो, तो नहीं गुजरूंला हमकोड़ो हंसो। हमें तू हंसे ने करे जको हूँ थारे गुजरना बनी। अबे थारो माथो तू कितनी कर ले बनी हम। जणा देखियो रे राम जी आवे कोनी, आ बात कही। तो हमें री खा पर ने राम जी ने ओळबो दे। उतारे संपत देवा। होता जदे बेरा विपत पड़ी रे जणा ले गया हेरा। ओ तारे संपत देवा। होता जदे बेरा विपत पड़ी रे जणा दे गया हेरा, परचा दे दे ले देवा। ए तीरे केवाया, मारी रे बेड़ा, रामदेव जी क्या नहीं आया? अरे हूँ तो कहीं गिरधारी रे देवा। देवा तो कांई बचन केवे। तो रूपादे जी रामदेव जी महाराज ने ओळबो देवे के ए अन्नदाता, म्हारे ने मालजी रे संपत्ति हुती जण थे मन बड़ा आने दर्शन देवता। अन म्हारे आफत रे मांयने दुख पड़ियो जण थे कठीने गया परा। तो नजीक नहीं हो, मैं कितनी विनती कर रही हूँ तो कठी निजर भी नहीं दिख रहा। हां सा। होता संपत ने होता जद भेळा, विपद पड़ी जणो दे गया हेड़ा। परचा दे दे ने पीर कहवाया, तो म्हारी वेळा रामदेव जी थे क्यों नहीं आया? रूपादे जी कहे, हे अन्नदाता, म्हारे में दुख पड़ियो, थे आगा क्यों जाओ, म्हारो माथो तोड़ा नहीं पछे आओ के। तो रामदेव जी महाराज देख्यो, हां, रूपादे जी हमें कांई होगी दिखे। तो आप अंतर ध्यान लगायो है तो रामदेव जी महाराज रो घोड़ो आकाश में निगर में आयो है। तो आप कहवे के बापजी, आप हमें जोकर मने दिख रहा हो, पण हमें आगा घणा भमीजोड़ा बो रहा हो, आखिरी में नेड़ा आवणा पड़ी आपने। अरे दो फूल तो बणावणे ही पड़ी, आपरे कीकरी जाओ भली हमें। तो भगवान त्रिलोकीनाथ आवे, रूपादे जी रे फूल बणावे ने फिर कांई के। सोवनो सिंहासन ए जी है। सागे बीजा रे भुजल ए भड़कियो ए भाण सोवनो सिंहासन देवा। सागे रे बीजा रे भुजल भड़कियो ए भाण, तेरी रे मलोरी रे देवा। काचे रे परियां फूलड़ा बणाया है रूपादे रे, वो तो कांई गिरधारी रे देवा। कल हलका में खेलां री चाहिए, कल हलका में खेलां री चाहिए, नीर गंगा जल जी, ए नीर गंगा जल जी। अरे रूपा माई रे आयो रोदे, रूपा माई रे आयो रोदे, खाली के फूल भरा, ए फूलां से थाल भरा। रावल जी पूछे थाने राज पदमणी, रावल जी पूछे थाने राज पदमणी, मैं रमिया करमा, ए मैं रमिया करमा रे। जीवा तो कांई वचन केवे। तो केवे रामदेव जी महाराज केवे आप आया है, अन रूपादे जी रे दो फूल बणाया है। तो भगवान त्रिलोकीनाथ दो फूल बणाया। तो रूपादे जी बोलने के बापजी मैं दो फूल मांगे अन दो ही बणाया। आ थाळी हेठी भरो फूलों। यो मालजी देख ने राजी घणा वे। अरे रूपांदे जी ने केवे, तू हमें तो दो फूल मांगती ने हमें बड़े हला मांगे। हाँ, तने जो विचार कर, तू लालच पड़ गई थी के? सोवना सिंहासन सागे ऐलान, गिजा भुजा ने भड़कियो भाण, फिरी मनोरी साथे परियाण, तो फूल बणाया देखो रूपां रे आण। तो के बापजी, म्हारा थाळी हेठी भरोला जद राजी हूँ ना। अरे तू तो अमर कह दे के म्हारे तो सोसरो पोपरो मालजी रे गळे में घाल दे। तो इयां थोड़ी वेला। मैं तो एक थाने दर्शन देवण वास्ते आयो हूँ, थारे में भी पड़ के दो फूल बणा दिया। के नहीं बापजी, आप थाळी हेठी भरो। कलाल काम केलां री कही है, नीर गंगा जळ झीणा। रूपांदे जी रे आया आरोदे, देख लो फूलों से थाळ भराणा। थाळ हेठो भरियोड़ो देखियो जण के बापजी, इयां कोनी तो के इनो सोसरो बणावणो पड़ी आपने। अरे के अमर तो कहती के जो म्हारे तो थाळी हेठी भर दो ना, मैं के सोसरो। जण तो तू तो अमर कह दे मालजी रे गळे में घाल दो। इयां थोड़ी है। के नहीं बापजी, इयां तो हगरो ही नी लागे, मैं ले जाने हूँ। रूपांदे री वेल, भाग नंबर 3, कैसेट निकलणो बकाया है। कांता इलेक्ट्रॉनिक, अपना चौराहा, चौपाल रोड, जोधपुर। हाजर होया, हाथ जोड़ ले, हाजर होया, अरे, अरे, करो दरखाल। अरे। इन पंथ में मने ले चालो, इन पंथ में मने ले चालो, मैं घणा दिन।